केड़ी हगड़ी है? बाजरी हगड़ी हो, मेहनत की है। एड़ी तैं की मेहनत की के यूरिया खाद छोटी? खाद छोटी, वो खाद भी कोनी छोटो, और छोटो जबर नहीं छोटी जी तो। तो एड़ी बाजरी की लगी घर? बाजरी बाप लादी। हैं? बाजरी लादी। हाँ, मारे तो खेड़ा मारी है। तो केड़ी है? मारे तो ताला घणा खेड़े में बाजरी। नहीं है? हाँ। ताला अम्बा भगवान ने आपे लिखोड़ी है जकी मांगो भाई। भगवान धणी है, धणी जोर होई। हर भाई बात दिख दिख हगड़ी है। तो निंदण कर ली? हवे। तो मां मारू बोल। पाछो मैं करे, पाछो ये कोण के करे? धरती बीज को नहीं जमायो। धरती बीज को गमावे, पण कोई हरियो करे तो मां भूख लागे कोई नहीं। ढूंढ जो मैं। ये कर दी नो ना, मैं। ये? काटा कर दी नो। आ तो मोटी हो गई, मैं होयो कोनी, मैं अभी बड़ी कोनी। ये हो गई तो बाहर घणी जोर हुए, मैं कहीं था पर। तो अब ये तो देखो तो आए। कोई कई कर ले, मेरे मिलो, बाहर मोनी है, तो हाँ, हाँ। अभी रेडी जाएगी, बातों करो। हेटी बे, हम बाहर ही मोय बेच हेटी। ना है। हाँ, धीणो दाप के? धीणो भाई ये गुना है। हाँ। इधर बैठ जाएगी। हाँ, भाई रे, मती रामी गेलो, ने तो हगड़ी मुंडा उठती है, मैं और मती राम गेलो। केठा, केठा पड़े? मती राम गेल मुंडा उठो करे, हाँ। मैं होय। तो के वो मुंडू उठो? ओ है नहीं। देखो तो, अब बेल दादन भी बाहर ही मुंडू उठो बेल को। बेल बाहर ही मुंडू उठो कर दी, जो नहीं बेल। तो आज और करे कोनी? भाई, क्या है, अगे तो आइयो कहता है ना, मैं कहता। तो हमें के बाजरी को मां, ऊंचा हुए कौन तो, कौन आए, बाहरी कौन ऊंचा है? बाहरी के कौन तो मुंडा ऊंचा है तो बराबर दे, दे दादो। अब करे तुम के बाहर आंगे तो लड़। आइयो। बाहर आंधी घणी बाजे। ओ, हाँ। बिना। सब जोर कियो। हाँ, थार भाई को जो इते है नी। ना भाई, ये राखड़ी पूनम नरी आई। हाँ। बुआ जी की थी। राखड़ी बंधन। तो ठीक जाई कौन? बुआ जी पास आए जिन से। नहीं। आज कौन सी आठम तक बांध, आप कौन सी बस को आता है? हाँ, राखड़ी कौन सी आठम तक बांध? हाँ, बस को बांध। ना, कर ले बड़े। हाँ, ये बात है। ना भाई, या बेला राखड़ी पूनम 12 महीनों में एक बार आवे। अरे, बेला कोई ना, आवे, पण आवे। ना, तो जाणो पड़े। बाजरी अखड़े, घा अखड़े, के अखड़े? घा अखड़े हो, तेरे उगाई हो कोनी, घा अखड़े हो कावल के। हैं। हैं, बाग। एले हूँ कोन बाजरी भंगी दूध पियो की? आप बाजरी। बारे निकली बूट दी। तो घणो काट काट आपन मार दे। यो ये नहीं बंद कर दे। हाँ। ये? बैठ जा। अबे। बिना कौन? हाँ। भाई जोर कियो। बिना कियो है। तो भाई बाहर हगड़ी घणी है, हमें लेनो निकल गयो, निकल गयो। हमें भगवान महाराज करे तो बाहर घणी हुए, हमेशा हाथ में होई कोई नहीं है, लागे है ने तावड़ो है, पण आज छिया गया। छिया है, पण बाहर कोई ठंड बाजे में तपत करन भगवान बरे जना है। आज लागे एड़ो है, पण नहीं। सब्जी न्या भैया, नहीं कहीं था। ठंड को राखी घणो, तेना પછી घणी मिलण करो, मिलण मक बाहर मोड़ी है तो हुए कोनी, मन तो। मोड़ी बाहर जे मन बाबू है, हाँ, मो फोन करो, थोड़ी देर मो पड़ी मारे सीधी है, पकड़ी कर। नहीं हुई। हटी बाहर में तो मो मन बदे के ओय निनाण करो, ओय निनाण करो। हाँ। तो भाई जोर है। हाँ। घणी हालो सा करो। सा भाई, हम उनको पीऊँ, उनको बाद छोड़ दी नी। क्या? सा पिएंगे। यही ना? हर तो लाग। अब घर तो पियो तो लाग। पानी पड़े, सा कौन पियो तो पानी पड़े, ने वो को पियो, उनको पाओ। यही ना? हाँ। जिन खर्चो हगड़ो बचाओ, बस इतनी धन कित ले लो, जिन नहीं बाज मोड़ी लागी। जिन नहीं लागी तो सा कोनी, न मैं सा फेंक। हाँ, वो का वहाँ घूम दो, नहीं देख दिया फसाई। हाँ, वो तो कोई मिलने का करता? मिलने का तो दो ठोका दन तू देन। हाँ। मिल के तने सा पा, मिल के। वो क्या होता नहीं है, रोटी पानी अड्डा ही ना? हाँ, तो बस रोटी सा पानी। नहीं। हाँ, हाँ, सा नहीं, सा पाओ को ना। हाँ। रोटी। बस भाई, रोटी है, भात रोटी दे। हाँ, रोटी है। हाँ। बस बढ़िया है। घर का तो दोनों घर पहुंच रहा है। अरे। सर्दी कोनी कदी। तो ठा पड़ी, मोय तो आई कने सका। ना भाई ये। यो थने की ठा पड़ी, जल्दी दूध उठा कर पाई दूं तो। थने नायड़ो दूध पाऊं को। हाँ, जाई हाथ रे गळा, गळा ऊपर। कई ठा नी पड़े। तो पग भेरी कई नी, थने पाई दे तो कोई नी, मैं तो आवे तो ललड़े दूध उठा करो, ललड़े दूध तारी तरह ना तो रबड़ी दिसाल दो। वने में मार दे भाई दूध खाई। वने में गाय में दूध ना, लोट में दूध हो, वने गाय ने दूध दिसावे। हाँ। मने ललड़े दूध भाव को कलर आ।